सरगुजा जिला के खड़गांव म खसरा नंबर म पटवारी के गलती से होवत हे परेशानी, एसडीएम ले करे गिस शिकायत। के मैनपाट विकास खंड म खड़गांव गांव में पटवारी के ऐसे गलती सामने आए हे, जेन ला देख के अउ जान के कोनो भी आश्चर्य करही। खड़गांव में हल्का नंबर 18 के पटवारी अपन भूस्वामी के रिकॉर्ड में एक खातेदार के नाम म लिखे हे, नाम पढ़े में नइ आवत हे। उहें B1 में लिखे हे, पिता के नाम के जगह नल के फोटो। ऐसे विवरण ल देख के कोनो भी आदमी हैरान हो जाही। ये मामला के शिकायत पत्रकार मन डहार ले जब सीतापुर के एसडीएम रवि शाही ले करे गिस, तो उनकर कहना रहिस हे कि खसरा तो बिल्कुल प्रमाणित लगत हे, एखर सेती नाम में यदि गलती हे तो ओखर जांच कराना जरूरी हे। यदि पटवारी एमे दोषी पाए जाही तो ओखरो खिलाफ कार्रवाई करे जाही। मैनपाट तहसील के खड़गांव जो गांव है, वहाँ से एक शिकायत आई है कि जो ऑनलाइन का जो B1 और खसरा है, उसमें भूमि स्वामी के नाम की जगह कुछ और लिखा है। तकनीकी त्रुटि हो या पटवारी की गलती हो तो जांच में सामने आएगा, लेकिन संज्ञान में ये मामला आया है। हाँ, भूमि स्वामी के नाम के जगह उसमें कुछ लिखा हुआ है कि पटवारी नाम नहीं लिखा है, ऐसा करके कुछ। हाँ, पिताजी के नाम के जगह लिखा हुआ है। तो टेक्निकल त्रुटि प्रथम दृष्टया दिख रही है। हालांकि जिस पटवारी ने किया है उसका उसमें साइंड बाय करके लिखा हुआ है, तो उस पटवारी को भी हम नोटिस जारी कर रहे हैं, उनसे भी जवाब लिया जाएगा कि भाई आपने अगर जानबूझकर किया है या तकनीकी त्रुटि है, तो उसके बाद कार्रवाई करेंगे। लेकिन जो भी हो, जानबूझकर किया हो या तकनीकी त्रुटि हो, फिलहाल तो उसको हमने सुधार कर दिया है। फिलहाल ये मामला लेके पूरा सरगुजा क्षेत्र में चर्चा के विषय बने हुए हे, काबर कि पटवारी ह एक नाम में लिखे हे, नाम पढ़े में नहीं आवत हे। ऐसे जानकारी आज तक एक घांव भी नहीं देखे बर मिलिस हे। यही बात ल लेके लोगन मन आश्चर्य करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।